संगवारी हो, हमन दू परिवार हन गा, दू भाई। मैं बड़े भाई हंव, मोर नाम शिव हे, अउ मोर छोटे भाई हे, ओकर नाम सागर हे। मोर भाई सागर छोटे से रिहिसे, तब से भगवान ह माँ बाप ला छीन के ले गे हे। तब से मोर भाई सागर ला आज मैं पाल पोस के बड़े करे हंव, अउ आज मैं पढ़ात हंव लिखात हंव। जब तक मोर भाई सागर ला मैं नजर में नइ देखंव, मोर आत्मा शांत नइ रहे गा। आज मैं देखथंव, 4 से 4:30 हो गे हे। अरे, सबके लइका मन स्कूल ले आ गे हे, अब मोर लइका नजर नइ आत हे। हो सकथे अपन संगवारी मन सब वो चौराहा में खेलत होही, या ये चौराहा में खेलत होही। आवाज मार के देखथंव मैं, ए सागर हवस गा, ए सागर। पांव परत हंव भैया। खुशी रह भाई। सुनत हस भैया? हाँ। ते मोला काबर गली गली चिल्लात हस गा? सागर। हाँ भैया। तैं पूछथस मोर भाई काबर गली गली चिल्लाथे करके गा? अरे आज मैं सबके लइका मन ला स्कूल ले आत देखेंव गा, तोला नजर में नइ देखेंव मोर भाई सागर, एकर पाय के मोला आवाज मारना पड़ गे गा। सुनत हस भैया? हाँ। जे दिन ये तोर भाई हा, जे दिन ये तोर सागर भाई हा छोटे से रहय भैया, त ते गली में निकल के चिल्लात त शोभा हे भैया। आज ये तोर भाई हा, आज ये तोर सागर भाई हा, तो जब भैया। वाह सागर। अरे ये बस्ती वाले बर भले ते जवान होबे, बड़े होबे मोर भाई सागर। अरे मोर बर तो अभी भी ते छोटे से बच्चा हस गा। सही बात ला कहत हस भैया। सुनत हस भैया? हाँ। एक तो बचपन ले माँ अउ बाप ए दुनिया में छोड़ के चले गे भैया। हाँ सागर। ना तो बचपन में माँ के मया जानेन, ना तो बाप के दुलार जानेन भैया। हाँ गा। परमात्मा हमर करम किस्मत में आज का लिखे हे, ते हमन ला आज बचपन ले अलग कर दिस भैया। सुनत हस भैया? हाँ। बाबूजी का होता, या माँ का होता, या बड़े भैया का होता, ए दुनिया में तोर सिवाय मोर कोनो नइ हे भैया। तेकरे सेती ये तोर भाई कहिथे भैया, ये तोर सागर भाई कहिथे भैया। अतना बड़े संसार दिखत हे मोर भैया। हाँ। ये संसार ले, ये तोर सागर भाई बर कोई करा ले खोज के महतारी ला दे गा। सागर। हाँ भैया। अरे अइसे मोर मया दुलार में तोर का कमी होगे गा? तोर का चीज के पूर्ति नइ करे हों? जो चीज बोले मोर भाई सागर, वो चीज ला मैं ला के दे हों गा। सागर। हाँ भैया। अरे तोला मांगना हे मोर भाई, धन मांग ले, दोगानी मांग ले, महल मांग ले, अटारी मांग ले, लेकिन महतारी के नाम ला मत ले सागर। सुनत हस भैया? हाँ। आज अपन ये सागर भाई के कहना ला नहीं मानत हस भैया। हाँ। आज अपन ये लक्ष्मण जैसे भाई के कहना ला नहीं मानत हस भैया। त ठीक हे भैया, ए अपन छोटे भाई के मरे। हे भगवान, आज ये जवान लइका हे, मान ले एकर बात ला मैं नइ मानत हों, कोई तरफ निकल जाथे, कोई हानि करब कर लेथे, मोरे नुकसान हे। कोई बात नहीं सागर, तोर हर ख्वाहिश, हर सपना पूरा करे हों गा। अरे यहू सपना ला पूरा करहूं। ए सागर। काय भैया? तैं महतारी ला दे कथस गा? हाँ भैया। अरे मैं लाए बर तैयार हों सागर। ते महतारी लाए बर तैयार हस भैया? हाँ। ठीक हे भैया, ए आज घर ले ते खाली हाथ जात हस भैया। हाँ बा। ए घर के ते रोटी म ते उसी दिन कदम रखबे भैया, जे दिन ये तोर सागर भाई बर महतारी धर के आबे। हाँ सागर, आज मैं तोला जुबान देत हों मोर भाई। अरे जब तक तोर महतारी धर के मैं घर में नइ आहूं, तब तक ये घर में मैं कदम नइ रखों सागर। ठीक हे भैया। हाँ। ए तोर भाई हा, ये तोर लक्ष्मण जैसे भाई हा, ये तोर स्वर्ग जैसे मंदिर में बैठ के रस्ता निहारत जल्दी लौट के वापस आ जाबे भैया। हाँ भैया। सुनत हस भैया? हाँ। मोर संगवारी मन ट्यूशन जाए बर देखत होही भैया, मैं जात हों भैया। हाँ गा। पाँव परत हंव भैया। खुशी रह गा। टाटा भैया। टाटा भाई, टाटा। वाह भगवान, ते आज मोर सन कइसन खेल खेलत हस? अरे मैं तो सोचे रहेंव, मोर भाई सागर के मुंह ला देख के मोर उमर ला मैं गुजार दूं करके, पर आज अइसे मोड़ में ला खड़ा कर दिस, महतारी खोज के ला दे कथे। अरे मैं जाऊं ते जाऊं कहां, कोन गांव जाहूं, कहां जाहूं, एके झन जाहूं, मोला कोन अपन बेटी ला दे दिही? तेकर ले काम करथों, पड़ोसी भाई मोर संतोष हवे, ओकर कर जाथों, अउ ये खबर ला बताथों। पाँव परत हंव भैया। खुशी रह भाई। कस रे शिव। काय भैया? आज कइसे बिहने बिहने हमर घर डाहन आत हस रे? हाँ भैया, बात तो सही कहत हस गा। काबर मैं बिहने कुन तो तुंहर घर आंव नहीं गा। एको दिन नहीं आस, तेकर सेती पूछत हंव गा। काबर मैं एक चक्कर खेत खार ला घूम लेथों, तेकर बाद ही आथों गा। तब आथस रे भाई। ए भैया। काय जी? ते तो हमर घर पढ़इया सागर ला जानतेच हस गा। हाँ मोर भाई। भैया, हाँ। रोज वो पढ़ के आय। आय गा। अउ मस्त खाना ल खाय, अउ अपन संगवारी मन सन खेले ल जाय गा। ए शिव। हाँ। अरे ओकर उम्र अभी खेले कूदे के हे मोर भाई, काबर खेले कूदे ला नहीं जाही गा? भैया, हाँ। पर आज स्कूल ले आइस, का कथे, अरे अपन बर महतारी खोज के ला दे कथे भैया। कस रे शिव, मैं तुमन ला पूछथों मोर भाई, बढ़िया दूनों भाई सुख शांति से घर में अपन जीवन ला बितात हो। एक तो बचपन में माँ बाप ह छोड़ दे हे ते छोड़ दे हे, आज ते ओला बाप बरोबर देखत हस, तोला बाप बरोबर मानत हे। बढ़िया तुंहर जिंदगी चलत हे गा, तेला तुमन बड़े खुश हवो। अउ तुमन का का दिमाग लगाथो? अतिक तोर उमर ह ढल गे हे, पढ़े लिखे लइका हे। अरे बढ़िया ओला समझाते, काबर नहीं समझतिस मोर भाई? भैया, हाँ। ओला मैं नाना प्रकार के समझाएंव गा, अंत में का कथे, अगर बात ला नहीं मानबे त मारे मुंह देख बका जी भैया। वाह रे सागर, मैं तो बिल्कुल तोला अच्छा लइका समझत रहेंव, लेकिन का चीज बर ते आज हठ कर दे? एक महतारी बर। शिव भाई। काय भैया? सुनत हस मोर भाई? अरे अच्छा मिल गे गा किस्मत में तब तो ठीक। अउ कोई अच्छा नारी तोला नहीं मिलिस। स्वर्ग जइसे मंदिर हे तोर, तेहा बिखर जही मोर भाई। एक बार ओला वो समझा के देख ले, काबर नहीं समझही वो लइका ह। भैया। हाँ गा। तैं तो जानत हस गा। हाँ। सियान मन कथे, सबले बड़े हठ लइका मन ल कथे गा। अगर लइका अगर हठ कर दिस, ए सामान ला मोर बर ले, त लेबे तबे ठीक हे गा। वो जो प्रण कर दिस, ओकर सपना ला पूरा करे लगथे भैया। शिव। हाँ। ते कहत हस ते बात ला मैं समझ गेंव मोर भाई। इही ला कथे बाल हठ गा। भाई, आज ते अपन विचार ला बना के ते आ गे हस। अब मैं समझ गेंव तोर कहना ला। अरे भैया कर जाहूं, राय ला पूछूं, का बताथे भैया कहिके आ। हाँ भैया। है ना? सुनत हस रे शिव, ते मोर करा कोई डहन जाबो कहिके आए होबे। हाँ भैया। ते मोर जगह बिल्कुल समय नहीं हे मोर भाई। काबर अभी खेती किसानी के दिन हे, सब धान लुवई चलत हे, हमर घर के खेत में सब बनिहार जात हे गा। मोर करा बिल्कुल समय नहीं हे मोर भाई, सिर्फ आजे भर हों ठेलहा, काबर आज हमर गांव में मातर माने हे तेकर से। ए भैया। काय जी? ते आज खाली हस न गा? आजे भर खाली। आज खाली हस त भैया, आजे चलथन गा। अइसे? हाँ। आजे जाबो कथस? हाँ भैया। चल ले ठीक हे गा, आज कोई जगह पता करके आ जाथन। अरे कोई जगह पता चलही ठीक हे, नहीं त मोर भाई अपन अपन घर। हाँ भैया। है ना? हाँ गा। ले चल मोर भाई। चल भैया। कस रे शिव। काय भैया? मैं तोला ये पूछथों। काला गा? हमन अइसने गली गली रेंगत रबो, त हमला कोन टूरी दे दिही रे? बात तो सही कहाथस भैया। है नहीं? चुपचाप दूनों भाई गली गली, ए गली ओ गली किंजरबो। किंजरबो। तो कहाँ पता चलही भैया? अब कोई गली खोर में दिखतिस, त पूछतेन, त कोई दिखे घलोक नहीं यार। हाँ भैया। कोन ला पूछबो रे? यहाँ दे पांच ठक गांव नहाक के इहाँ आ गे हन। इहाँ त कोई दिखबे नहीं करत हे। एक काम करबो का? हाँ। वो दुकान वाले भैया कर जाबो। अब ओकर करा कई किसम के आदमी बइठथे उठथे। सही बात हे भैया। कई किसम के बात ह चलत रथे। हाँ गा। ओकर जानकारी होही तो जरूर बताही बेचारा ह। हाँ भैया। एक कनिक उही काम ला करके देखथन मोर भाई। हाँ भैया। ले मैं आवाज मार के देखथंव। ए भैया, राम राम गा। जय सिया राम भैया, जय सिया राम गा। जय सिया राम। ए भैया। हव गा। हमन हा बिकट दुरिहा के सगा हरन गा। अइसे? हाँ भैया। तो कइसन ढंग के आव भैया, तुमन हा गली गली घूमत देखत हों, त काकरो घर नइ जाहू त तुमन ला कोन सगा हरे कही का? बात ते सही कहाथस भैया, काकरो घर नइ जाबो जब तक हमन ला कोन सगा कहे। हाँ भैया। लेकिन बिना जान पहचान के हमन काकर घर चल देबो भैया? हाँ, वहू बात हे भैया। अब जान पहचान नइ हे, काकरे घर नइ करबे का। ए भैया। हाँ गा। मैं तोला एक ठो बात पूछहूं कहत रहेंव। का बात हे भैया? अरे जानकारी होही त बताबे गा। हाँ गा। हमन हा लड़की खोजइया। अच्छा, लड़की खोजइया हरो? लड़की खोजइया भैया। तो हमर गांव में लड़की हे का कहिके आव? हाँ, तुंहर गांव लड़की हवे का कहिके पता करत आथन भैया। अब लड़की तो मिल जाही गा, लेकिन कइसन टाइप का चाहिए? नौकरी वाले चाहिए कि खेती किसानी कि पढ़े लिखे? अब हमन ला लड़की भैया ना ज्यादा पढ़े लिखे चाहिए, हाँ, हाँ। ना नौकरी वाले लइका घलोक नहीं चाहिए। हाँ, हाँ। अरे अलवा जलवा खेती किसानी कर डरे। हाँ, हाँ। अब हमन ला बइठे वाले लड़की चाहिए। बइठे वाले के हो त हमला थोड़ा सोचे लगे भाई। हाँ, अब हमला तो एकदम ये पड़ गे हन कि तुम कौन से समाज के लइका खोजत हो, तो बताते हो, तेकर हिसाब से बताते। हमन ला साहू समाज के चाहिए गा, हमन हा साहू हरन भैया। अच्छा, साहू समाज से। हाँ, मिल जाही भैया। कहा तो कैसा कैसा मिल जाही? बीच गली में गंगाराम साहू का घर करे कहा जाहू। ओकर दू झन नतनीन मन हवे गा। अउ वो डोकरा ह ना थोड़किन भैला हवे, ऊंचहा सुनथे, हिसाब से गोठियाहू। अच्छा, गंगाराम साहू? हाँ। ओकर घर कहाँ हे भैया? बीच गली में हवे भैया, पूछत जाहू ते मिल जाही। वो बीच गली में? हाँ। रे। का भैया? काई सोचत मत खड़न, चेथी दे दूं मैं, बता। नहीं भैया, मैं काला सोचहूं गा? अरे का नाम किहिस ले बता तो। गंगाराम तो कहिस गा। का किहिस हे? गंगाराम। गंगाराम ना? हाँ। हाँ, सुरता रखे रबे। चल जाबो तभे पता चलही। चल भैया, चल गा। चल ना, बीच गली में के हे। कस रे शिव। काय भैया? मैं तोला ये पूछथों। काला गा? ये बीच गली के हमन ला तीन चक्कर होगे। हाँ भैया, एती ले आथन, ओती ले जाथन, पर हमला कोनो कर कहीं नहीं दिखत हे गा। अब कोन ला पूछन बता भला? समझ में नहीं आथे भैया। बड़ा विचित्र गांव हे। अब काकरो घर से भर्रस ले नींग घलो नहीं सकन। कैसे नींग जाबे का? हाँ गा। मैं तो बतात हों, ये गांव दूसरा गांव चल देतेन का रे? चल ना, रेंग देबो रस्ता ना। कोई दिखतिस त तो पूछते। ए बाबू रे, उठ ना बेटा, उठ ना गा। सुते सुते नहीं देखे रे। उठ, उठ कथों त। उठबे त नहीं उठस रे। तोर दीदी ल देखे हस रे? घर में आज सुन्ना पड़ गे हे। ये लइका मन के मारे त आधा परेशान हो गे। माता ला देखहूं, जल्दी आ जाहूं, वो से कहे रहेंव। फेर कोन जानी कहाँ नगरत रथे। ना अता ना पता, पूछहूं त कोन ला? अरे। ओए। कोई नहीं दिखे कहत रहे रे। एक झन डोकरा ही कर चिल्लात रहिस। वो मेर रस्ता में खड़ा हो गे। हाँ, अउ कहाँ कहाँ रेंग दिस गा? वो अउ आगे। ए डोकरा का कनी खाप में ढेका गोल गोल घूम के। कहाँ? इही सियान ला पूछ के देखथन। हाँ भैया। पूछबो, वो बबा घर के दे कर हे तेला कहिके। राम राम। ओहा नइ हे, अयोध्या में रथे। कोन हा? राम भगवान हा। हाँ, मैं राम भगवान ला खोजे ला हों। अयोध्या में रथे कथे। वइसा नइ कहा बबा, तोला राम राम कथों गा। हाँ, के हो? राम राम। हाँ, हाँ, हाँ। ए बबा। ओए। गंगाराम घर ला जानथस? गंगाराम घर? हाँ, हाँ, कदे कर हे? ओखर भाई ल जानथों, राजा राम नाम रहिसे। एक झन के सीताराम नाम रहिसे। ओखर ददा देव सिंह नाम रहिसे। त मैं बाकी झन ला का करहूँ? गंगाराम घर हा केदे कर हे? गंगाराम घर? केदे कर हे? मिही त आंव जी। त वइसने नइ कते डोकरा, मैं हरों कहिके। तोर पूरा परिवार ला बतात हस। ए बबा, हमन तोरे पता पूछत आवत हन। तोर गा पता ला पूछत आवत हन। हाँ। चल ना घर डहन लेगबे। ओए? घर डहन लेगबे कथों गा। तोला घर डहन लेगहूँ? का चोरहा अस, का चमरहा अस, का भिखंगा अस, का भिखारी अस, तोला घर डहन लेगहूँ? हाँ, हमन चोरहा अन। अइसने रथे चोरहा मन ह। का बताओं डोकरा? अरे उठो ना रे! लौठी फेंक के मार दूँ, उठो, उठो कहत हों मैं। दिमाग ला खराब मत करो। तुम्हर परोसी लइका हे का बबा? परोसी मन त आय गा, हलाकान कर देथे लइका मन हा। ए बबा। हाँ। घर डहान लेगते त गोठियातेन कथों गा। त घर डहान लेगहूँ त का काम हे, कइसन काम हे, काबर आ हो, तब लेगहूँ भाई। अच्छा, त इहीच कर बतान। इही कर बताबे तभे बनही। आहा डहान आ, आहा हाँ, डहान। हाँ। ए बबा। ओए। हमन हा सुने हन, तुंहर घर लड़की हवे, लड़की? हाँ, हवे, हवे। हवे? हाँ, लेकिन एक कंदेरी कर देव। ओदे महाप्रसाद कथे। ओदे महाप्रसाद हे, ओदे साल ओढ़ के बइठे ते हा। हाँ। तुंहर सेंटरिंग लकड़ी देबे का? मितान, सिलाब ठोकते की त उही दे परे आज। मैं लकड़ी खोजे ला हों। अरे वइसन नी कहा बा। हाँ, हाँ, हाँ। तुंहर घर छोकरी गा, छोकरी। अच्छा, हमन संत कबीर अन, कुकरी मुर्गी नहीं खावन। का बताओं डोकरा, आता माजी सटिकली मोर बता। मैं छोकरी कथों त कुकरी कथे, त मैं कुकरी लेवइया हूँ। अरे वइसन नी कहा बबा। काय कथा जोर से गोठिया ना रे भाई? अब तोर का ला बताओं। अरे तुंहर घर का? हाँ, हाँ, हाँ। तुंहर घर? हमर घर। टूरी हवे? हाँ, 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 हवे, हवे। हवे? हाँ। लेकिन उहू एक ठन गड़बड़ा गे। बड़े फजल ले आ रहे त मिल जातिस। हाँ, ये तो टूरा के ददा ले गे। कालीच बार काटे रहे हों। काला? धुरी ला? हाँ, मैं धुरी खोजत हूँ। डोकरा नहीं तो। का बताओं कथों मैं काकर रे? काय भाई? ये तंते कथों तंते सुनथे रे। ये हा ना, ओला भैरा के बताई ते जानत हस ना। हाँ। ऊंचहा सुनथे कहिके। हाँ। अगर ऊंचहा नहीं सुनत हे ना, हाँ। अरे कम से कम इशारा में पूछ के देख, बता दे, बता दे। हाँ का रे? ए बबा, मैं हलाकान हो गेंव तोर मारे यार। मोर डहान ला देख, दूरिहा ल देख। अब जादा दूरिहा जाबे, सुनन नहीं सकबे। तुंहर घर छोकरी का, छोकरी, छोकरी, छोकरी। हवे, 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 हवे। ए, इही ल पहिली नहीं बताते जी। काला? हमर गांव हवे, हवे। हवे? हव। कइसन हे? कइसन रंग के लेगबे? त तुंहर घर कइसन कइसन रंग के हे? हमर घर सबो रंग के हे। के ठक रंग हे तुंहर घर? यहाँ ते सब बइठे बइठे, कइसन रंग लेगबे ते? डोकरा, तुंहर घर हवे तेला बता। अच्छा, हमर घर? हाँ। हवे, हवे, हवे। हवे? हाँ। कइसन रंग के हे? बने, अब तुम्हर मन पसंद रे भाई, देखहू त पसंद करहू जी। त ओकरेच बर तो घर डहन लेग कहत हँव। हाँ, त लेगे बर लेगहू। हाँ। तोर बर ए? नोहे, नोहे, मोर तो बिहाव हो गे हे। काखर बर ए त? ओकर बर ए। अच्छा, एखर बर ए? हाँ। हाँ, बने हे बाबू मन ह, बने। ए, के झन, के माई पीला हे मन हा? कोन मन हा? ई मन हा? ये मन दू माई पीला हे। दू माई पीला रोज के जी? का बताओं, तोर बुद्धि के साथ साथ सबो सठियात हे डोकरा, नहीं तो। दू झन हे, ये बड़े। अच्छा, ये बड़े। हाँ, अब एकर ले अउ छोटे भाई हे। हाँ। वो पढ़त हे। त जाहू घर डहर? खेत डहन नइ जान, घर डहन जाबो। हाँ, ले चलो, घर डहर चलो। आ, आ, मोर पाछू पाछू जल्दी जल्दी आओ। या, घर में सकरी लगे हे। ये लइका मन के, अरे, उठो तो रे। अरे, तोर दीदी ल जाके खोज के लाबे रे। कोन ला पूछों, समझ में नइ आय। ये लइका मन के आधा में परेशान हो जाथों मैं हा। ए गिरधारी। कोन ए बाबा? हाँ गिरधारी। कइसे आना होगे गा? अरे, मेला डहर लइका मन गे रिहिसे, देखे हस का रे? देखे नइ हों बाबा, अपन गंगा जल वाला प्रसाद मन का के होही गा? अच्छा, मतलब उखरे घर डहर चल दे हे तइसे लगथे। हाँ। हैं? हाँ, हाँ, हाँ। त एक कनी खोज के ला देते, हमर घर सगा आके बइठ गे गा। कइसन सगा ए गा? अरे वो का कथे, लड़की देखइया। अच्छा। हाँ, हाँ। त टूरी मन ला बलाना हे? टूरी मन ला जल्दी बला के भेज कथों गा। ले चल, ठीक हे बाबा, मैं बला लाथों। हाँ, ले जल्दी भेज। हाँ। भेज बेटा, भेज, भेज, भेज। हाँ। जब ले ये टूरी मन अपन बाबा करा बइठे हे, दाई गलत नइ हे। बाबा करा बइठे हे, तब ले झार गंगा जल वाला प्रसाद खोजे निकल करके चल चिल्ला ले थोड़े। ए धनेश्वरी भारती हो, अरे तुंहर घर सगा आए हे वो। एकर सेती ये टूरी मन ला मैं चिल्ला रहा हूँ कइसे? ते मइके बइठे रहिबे का हो। तोला देखे नहीं कोनो। ते मइके बइठे रहिबे का ये धनेश्वरी। आई काय दीदी? आई सुनत हस बहिनी? आया। आई हमन दोनों बहिनी मार बिहनिया के पानी बर निकल गेन या। आया। फेर कोन जना हमर घर बाबा काय करत होही या? कोन जान दीदी? तेकर ले घर जातेन का बहिनी? चल ना घर जाबो दीदी। चल या। ए धनेश्वरी भाभी। आई का हो गे का? कहाँ कहाँ जात हो? मैं अपन खोज रहे तुमन ला, मार होत हे, घलो चलते हो। ते कइसे गोठियाथस गा दम का? तोला का करे बर हे हमर, का तो जान, का तो जान कसिया? ए, तुमरे का पाया हो, मोही लवा धिक्कारत हो। तुहर घर सगा हे, देखइया सगा। आई हमर घर सगा हे? का? आई ये धनेश्वरी। आई काय दीदी? आई ये टूरा हमर घर सगा हे कथे बहिनी, चल जल्दी घर जाबो या। आई मैं सगा बलाए ला हो, तोर बाबा भेजे हे। बलाए ला। ओकर में का कथों जानथस? का कथस का? मौका चौका या पीछे मुझे मौका चौका लगा लूँ। नहीं, हम तो ओकर में का कथों जानथस? का कथे? अरे, अरे, के देख के बइठे बुढ़ा जाबे, डारा पाना कस सुखा जाबे, धुर्रा माटी कस उड़ा जाबे, नइ झुके से माछी वो। ले देखत हस बहिनी? ये लोग हर रात दिन हमर बात करे थे यार। ले देखत हस ए टूरा या फुट्टा ला वा। ये लोग हर रात दिन हमर पास में परे रहथे। आई रात दिन बहिनी जब के घर ले निकले ना, तब के हमर असन ए गाँव ओ गाँव जाथे। एकदम नहीं। हाँ, मैं तुम्हरे बर मैं मरत हँव। मरत हस तेकर सेती हमर पाछू नइ छोड़त हस ना। छोड़त हस ना या। चल धनेसरी जाबो, चल या। चल या। चल। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।